कैसी ससि विन रैण, केड़ो भोण विन पगड़ो, केड़ो बाप से वैर, केड़ो भायां सूं झगड़ो। कैसी नीस की संग, केड़ो ऊंस घर हासो, कैसी वेश्या की प्रीत, केड़ो वैरी घर वासो। ए जी वेता नाग नहीं छेड़िए, पूंछ पटक पासा फिरे। वेताल के विक्रम सुणो तो इतरा कोम कोई मूर्ख करे। बाल से आल, बड़े से विरोध, कुलक्षण नार से कबू न हंसिए। ओस की प्रीत, गुलाम की संगत, ओ घट घाट कबू ना धसिए। बैल को नाद, घोड़े को लगाम, हाथी को अंकुश से कसिए। कवि गंग के सुण साकबर, हे जी कूड़ से सदा दूर वसिए। ये जो थारो मनवो कियो रे नहीं माने, जो थारो मोयलो कियो रे नहीं माने। दोष गुरों ने मत दीजे रे, भक्ति राजी होए ने कीजे। पेली रे दिल आपरो, पछे भोमड़ो बीजो। ए पेली दिल आपरो हो, पछे भोमड़ो बीजो। अरे कर सरदा सतगुरु जी रे आगे, करो सरदा सतगुरु जी रे आगे। हिम्मत हार मत रीजे रे, भक्ति राजी होए ने कीजो। अरे जो थारो मनवो कियो रे नहीं माने, जो थारो कियो रे नहीं माने। दोष गुरों ने मत दीजे रे, भक्ति राजी होए ने कीजे। ए जो तिरवारी थारे इंछा वे तो तुरत तैयारी कर लीजे। ए जी। ए जो तिरवारी थारे इंछा रे वे तो तुरत तैयारी कर लीजे। ए शीश उतार धरो रे गुरु आगे, शीश उतार धरो रे गुरु आगे। तन मन अर्पण कीजे रे, भक्ति राजी होए ने कीजे। अरे जो थारो मोयलो कियो रे नहीं माने, जो थारो दिलड़ो कियो रे नहीं माने, दोष गुरों ने मत दीजे रे, भक्ति राजी होए ने कीजे। आ झूठी रे निंदा कब जग थारी, ए पेला तज लीजे। ए झूठी रे मिलिया कब जग थारी, ए पेला तज राजी होए ने कीजे। आळ पिंगळा सो जस कमेणा, घर तरवीण राजीजे। ए आळ पिंगळा सो जस कमेणा, घर रे तरवीण राजीजे। आ केवे कबीर, सुणो रे भाई साधो, भण कबीर। सुणो रे भाई साधो। सदा आनंद मोय दीजे रे भक्ति। राजी होए ने कीजे। अरे जो थारो मन कयो रे नहीं मोने, जो थारो दिलड़ो कयो रे नहीं मोने, जो सगुरो ने मत दीजे रे भक्ति। राजी होए ने कीजे। बोलो सतगुरु दयाल की, गंगे मात की। भक्ति राजी वेने कीजे, और जो कोई काम करो वे राजी वेने करो तो वो हकरो वे। हाँ, हाँ। मनु माड़े कियोड़ो कोई काम नहीं वेतो है। भक्ति राजी वेने कीजे, जो थारो मनवो कियो नी मोने तो पछे दूस गुरु ने मत दीजे। पछे आ मत कहजो के गुरु महाराज हकरा को था नी। क्योंकि गुरु महाराज तो हकरा ही वे हैं। अरे गुरु नाम ही शब्द रो है, शब्द गुरु वे। अरे जो शब्द पकड़ना पे काठो करे न राखो तो आपणे काम आवे। अरे महात्मा लिखियो, खोज पकड़ सेठे रो। क्यों कोई चीज ने जो पकड़ो नी, गुरु महाराज शब्द देवो, हेठो पकड़े ने राखो नी, तो है जको आपे पार वे सको। जो थारो मनवो कियो नी मोने, दोष गुरु ने मत दीजो, भक्ति राजी हो न कीजो। और महात्मा कयो, जो भक्ति करो तो पहली आपणो हियो हाथ वे तो ये जो गुरु महाराज रे शरण में जाजो। पहली दिल आपरो खोजो, पसे पोमड़ो दीजो। कर सरदा सतगुरु जी रे आगे, पसे हिम्मत हार मत रीजो। दीजो। पसे जको अद्भुत रो काम मत करजो। हाँ। अरे भक्ति राजी होन कीजो। क्यों भक्ति करवा जाओ तो महात्मा क्यों है, झूठ है, कपट है, सोरियों है, जारियों है, करवा रा नी है, रे एक करे मो है, उणों रे तिरवा रो नी है। झूठी निंद्या कपट कटारी ए पहला तज दीजो। सतगुरु स्वाम मुक्ति रो दाता, उणो रो शरण लीजो। अरे भक्ति राजी वेन कीजो। जो तिरवा री थारे ईस्या वे, तो तुरंत तैयारी कर लीजो। यो नी के पसे जो बूढ़ा वा इन पसे भगवान रा भजन करो। पसे दोंत परा पड़ी, पसे राम राम करते राम राम भाई टाबर है जो थाली भरन लान धके देख लो बा। हाँ। तो है जको महात्मा कहे के तैयारी तो तुरंत करो, तो ही है जो पाणी पहला बाल बांधो तो है जको ठीक रहे। जो तिरवा री थारे ईस्या वे तो तुरंत तैयारी कर लीजो। शीश उतार धरो गुरु आगे, तन मन अर्पण कीजो। तनु और मनु धनु गुरु महाराज शरण में जाओ तो ही बेड़ा पार वे। अरे भक्ति राजी वे न कीजो। आला पिंगला सो जस कमणा, घर तरवीणो रा लीजो। के कबीर सुणो भाई संतों, थे सदा आनंद में रीजो, भक्ति राजी वे न कीजो। बोल गंगे मात की, अमरा।